हाँ, त जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल में स्वागत है। आज मैं ह आप मन ला दिखाहूँ कि भूत परेत होथे कि नहीं होय, और जे मन ला यकीन नहीं आय ना, तहू मन ला यकीन करना पड़ही। मैं सबूत के साथ देखात हूँ, काबर कि ना मामी के जुबानी हरे हा, अउ वो ह बताही कि का होय रिहिस ओ दिन के, ठीक है? बता भाई। शुरू से तो उहीच तो बात हे का। हाँ। तुमन कबड्डी देखे गिन। हाँ। तीनों सारा भांटो हो, महाराज ही, उहाँ ले चिल्हाटी गिन, एक एक पौवा पीन, एक एक पौवा धर के घर आत रहिन हे। हाँ। अउ चिल्हाटी अउ महाराडीह के बीच में नहीं पता बड़े के नजर में का दिखिस, का नहीं, गाड़ी ल कूद दिस। गाड़ी ल कूदिस तहने एहा ओकर में झपाक गिर गेंव कथे। मतलब एक परी से पलटी मार के गिरिस होही ना? हाँ। तो गिर गे त एहा ओ चाबी ल खींच के निकल गे अलग, महाराडीह आए बर। अउ मतलब कोई ला उठाहूँ, एमन दूनों के दूनों बेहोश हे ते, अइसे कहिके। जब तक इकर मन के खून पूरा बोहात रहिस होही, त ओ छोटे टूरा पूरा दबा के रखे रहेंव कथे। अब एहा गिरेच रहिस हे कथे, कहीं नहीं जाने। एमन ह 15 मिनट तक के उंचेच रहेन कथे, ओकर बाद छोटे ह उठ गे, उठ के गाड़ी ला धर डरेंव कथे, कोई आदमी नहीं दिखे। फोन लगाहूँ कहूँ त बैलेंस नहीं कथे, त उंचेच के मन ह ना उही डहान ले फेर आत रहिन हे। कबड्डी देखइया मन दू झन, ते मन ह उठाइन हे, अउ उठा के ओमला घर लानिन हे, त घर ले फिर चिल्हाटी ले गिस एमला। त डॉक्टर करा त टूरा ला शायद हे किहिस कथे। ओला तोर भाई ला? हाँ, ओला शायद बताइस कथे। अउ एहा पिए रहिस, तै नशा में रहिस एहू ह। लेकिन एकर ला टांका मार डरिस कथे, ओकर ला अइसे उठा के देखिस त ओकर ह पूरा हे हो गे रहिस नहीं, एहा पूरा हे हो गे हे। त ओला शायद हे किहिस कथे, तहने घर के मन ला बलाओ, ओकर घर के मन ला किहिस, त घर के मन ला 12 बजे रात कन बला के लेगिस हे। ओकर मतलब एकर मामी ला या वो तीर वाले पड़ोसी ला, त ओदे हाथ लगाइस हे कथे, त टांका माका 15 टांका लगे हे ओला। ओकर फोटो देखाहूँ तोला, अभी एकेच कन धरे हे ते। पूरा भेजे हे? हाँ, पूरा भेजे हे अपन फोटो। दोनों फोटो हे। त मोकर भेजबे त भला। तो दिखा दे बस ओमे, है ना? त भेज ना। मोर मोबाइल में पैसा नहीं है। कहाँ है बड़े मोबाइल है? यहू भूत परेत मरी मसान मन ह घलक ना एकदम हेरत हे। ये हरे पहले के फोटो ना। हाँ। अउ एकर बाद जो हवे, पूरा टांका खोले के बाद दिखा हे, ये दे। ये दे, एक कन धरे हे, अतरी धरे हे, नहीं ते हल्ला गुड़ जाए रहतिस, अउ अलग फेंका जाए रहतिस, ते तुरंत आदमी के कुछ नहीं रहतिस। ये हरे पूरा टांका खोले के बाद में दिखाए हवे। ये दे, ये चुंदी कुछ नहीं है कहात हूँ, त एकरा के चुंदी है, मतलब ये दे कुछ नहीं है दे। अब कहाँ से ये दिखत सामने के चुंदी है, दिखत है, बाकी है कुछ नहीं है। एकर टांका ये दे एक कन धरे हे, दतरी छा, नहीं ते ये अलग फेंका जातिस, खोपड़ी अलग फेंका जातिस। तैसे हवे। अब चलत हे आज नहीं, त ओ महाराडीह कथे नहीं, त हे रोहिणी दीदी ल बताए नहीं, त कहत रहिस हे, ओकर डर भाथेच वो गुड़ी गुड़ी हावे, इसे कहत रहाय। त ये आगुच के चुंदी हर हावे वो, तहने नहीं है चुंदी। एक भूत परेत मन ह घला कतिक जानलेवा हो सकथे, बता आदमी बर, है नहीं वो? वो दू अंगुर धरे हे, दू अंगुर, नहीं तो ओकर खोपड़ी अलग निकल जाए रहतिस। ये ह मतलब, ये पूरा अलग फेंका देतिस। दिखत हे सोया में, ये दे। अउ पूरा इतना घुसे हे कथे, ऐसे घुस के, ऐसे। दिखाओ। तो एक कनिक बचे हे वह, अतरी धरे हे, नहीं ते ह अलगे फेंका जाए रहतिस। पूरा मुड़ी के पूरा ना यहाँ दे। पूरा चुंदी लाखुट डाक ओकर चुंदी मन दिखथे, त नहीं है, ओकर चुंदी से नहीं है, पूरा काटे है पूरा कैंची में डॉक्टर। अभी कुछ नहीं हो, ए फोटो कौन है भेजे? त नानी मन? भाई हा। टीके सब भेज, भेज ऐसे किहिस तहन मैं देखूं, देखूं ऐसे किहिस तहन भेजे हे। अउ टांका खुल गे कि नहीं खुले हे? टांका नहीं खुले हे। पट्टी बस खोले हे, अभी टांका नहीं खुले, अभी 1-1.5 महीना में ही एक टांका खुलेगा। 15 टांका है, पूरा जबरदस्त है ना, पूरा पच पच करत हे कथे। तो कहाँ खुली इतना जल्दी? महीना भर लगे ऐसे कहाथे कथे। पुन्नी के बादे खोलहूँ टांका ऐसे कहाथे कथे। अब ए ममा के खुल गे टांका ह? एकरो नहीं खुले हे। एहू ल जाए लगही, पैसा नहीं है, तेकर सेती का करबो, देखत हन अभी। का इंजेक्शन लगही, अब टांका ल खुलही। पिए खाए रहिन होही त गिरिन होही का? हाँ, थोड़ा बहुत ले रहिन हे। काबर करबे, ले रहिन थोड़ा बहुत। ओकर नहीं, तोर बड़े भाई घला पिए रहिस होही? बड़े ह घला पिए रहिस हे, नान्हे घला पिए रहिस हे। हाँ। लेकिन इतना भी ज्यादा नशा में नहीं रहिन हे, जितना रहना चाहिए। त ओला पूछथे त का बताथे? कुछु बताथे कथे? कौन भाई हे? हाँ, बड़े वाले ह। सुरता नहीं है कथे। ओकर नाम मत ले, मतलब ओकर ये जो घटना होगे, ओकर नाम मत ले। वो खुद देख के कांपथे टूरा। तो घर में तिहार के दिन पूछे हैं, तब भी बताइस कि मतलब देखथों तो मोला थोड़ा अलग महसूस होथे कथे। ये दोनों झन ला एक साथ देखथों कथे नहीं, थोड़ा डर, मतलब डर डर से लगथे कथे। ना खतरनाक ना। डर डर टाइप के लगथे, ऐसे कथे। देख नहीं सकों, ऐसे कथे। ढंग से मतलब नहीं देख सकों कथे। डर्राथों कथे। डर समा गे हे ओकर में। तो पूछथे तो कहींच नहीं बताए ना। ओ हे असन होही वो शैतान वैतान ना, अचानक। दिखे असन होइस हे, आके गाड़ी में झपाए असन। हाँ। अब वो कहीं आके गाड़ी में झपाथे कि के हो? कूद दिस होही। त ओकरे सेती कथे, अइसन चीज ल देखिस ना, ते डर्राइस मती कथे, हिम्मत रखिस कथे, त कुछु नहीं। भयानक जोर से इकरा होइन हे वो, पूरी जात एक हाथ के चूड़ी पूरा खल्लास हो गे। हाँ। इकरा होइस ते टूरा रोगहा मंद पिए रहय वो, चौकी डहन लात रहिस, मोटियारी। हाँ। हमरे मन सरी बढ़िया माँ रहा, लंबा लंबा चुंदी, अइसे खुल्ला बाल गांथे रहय, बढ़िया हमरे मन के उम्र में हावे वो। कोन गांव के हरय दीदी? कहा ते हेर कुटुम के हरों, ऐसे कहा। एक बात बोलों, हे का कथे मामी, अहू जगह सुतिया गे हे। हाँ, त वहाँ ले आत रहिन ते गाड़ी पूरा नाली में निंग गे रहिस हे, गाड़ी ह टूरी जात के ऊपर चपका गे रहिस हे। अउ ओकर नाक मुंह डहन ले अइसे खून निकले, आ एक ठो मुंह फारे रहा ते टूरी ह? टूरा जात हे, तइसे त पूरा खून ह चुहे। हाँ। अब्बड़ आदमी सकलाइन, तने झन टूरा जात हे ना, फोन करिस, त मोहला ले एम्बुलेंस आइस। त बने जोरिन ओला गाड़ी में कमीना ला, त ओ फेर गाड़ी ले उतरे ल धरे, एम्बुलेंस ले, 102 ले। हाँ। अब मोर गाड़ी, मोर गाड़ी, ऐसे काबर गाड़ी के आगू डहन खोपड़ा कुछ नहीं है। हाँ। अब हमर का भाई मन होए ते भाई के ना बड़े ला कोई करा ऐसे, अब चलती गाड़ी ले कूदी त कात करने से कोई करा रोकड़ाते घला मड़ियाबे, चलती गाड़ी ले कूद के खड़े नहीं हो जास। है नहीं? लेकिन ओला कोई करा ऐसे नहीं रोकड़ा है ना, गाड़ी ला ऐसे कोई करा ऐसे ठुनकाए नहीं है। गाड़ी ए सब होय के रिहिस होही वो, अउ जे महाराडीह आवे नहीं, एकर होय कथे, तेकर ना गुड़ी गुड़ी हावे कथे। बतात रिहिस हे दीदी हा, ओह पहली बार नो हरे महेश, ओकर कई बार एक्सीडेंट हो हे, अइसे कहत रहाय। जैसे कि देखो थे नहीं, हाँ। तैसे टाइप। त वहू करा ना कुछ न कुछ तो नेगेटिव एनर्जी हे, जे है ना गाड़ी ले नहीं ढकेल देत हो या कुछ कर देत हो ही ना वो। हिच करा तो जवान टूरा ह, ओकर पहले दिन खतम होइसे, ट्रैक्टर में चपका के, ट्रैक्टर भरा में। विहिच करा? उच्च रोड में, हाँ। आई। उच्च रोड में। मतलब, ए देख, ए तले चिल्हाटी ले आबे, ओ डहान ले पाड़ू टोला ले, एती हलम कोड़ो, अब एती महाराडीह, त चारों बीच है ना, मतलब, ऐसे दम हे नहीं दे हमर कर हाय तैसे। लेकिन बाहर खुल्ला जगह में, त ओ ह, एमन ह एती के मोड़ में हो हे, अउ जो पैर ह कटे हे, ते टूरा जात ह चिल्हाटी रास्ता में हो हे, अउ जो खतम होइस ते ह पाड़ू टोला रास्ता में हो हे। अउ हलमे कोड़ो डहान के ह, मतलब, निसुना हे। तहन ओ चारों रास्ता में, मतलब, ओ दिन घायल हो हे। ओ दिन ओ तीन दिन, मतलब, उही तीन नो हे, लेकिन 2-3 दिन के आगू पीछू बस। अब्बड़ एक्सीडेंट होइस कहा, हाँ, दिन हे, हाँ, बताए मामा हा। त एक आध दिन मुहूर्त भी रथे, कथों में तो उसने एक्सीडेंट होइस। अब तो राहत घला होइस।